नाम का जरा नरसिंह राम समुद्र पे लावा ब्लॉगिंग चैनल इट्स मी नरसिंह ते असन जतर बेसर मेना बनाते हैं तो आपके तलाते आराम टिना ना वो लक्ष्य कते लेया करना अनोन का लेना नितो लिन सेटरा करना नो बंकी है तो ते नोडे तो हला प्राइज जम हुए करना होला कौन के ना होला निद आगे लगना नोडे अतु क्लब करा को नोडे ना लगने ने को हुए चाहते हैं तो टाइम करना नहीं लगा करना वो चार्टा तिरिस पाखा पकु करना साढ़े चार्टा पाखा पकु करना तो निदे खन आने तो होला खन के चलु करना नितो धरि नन कना तोंगे अकन के तो नेला बन हच लका तिना कन एने को हु कना रो का कन पेड़ा कुड़ी खन सिर्फ को दरा कना अनि तो धरि तो कोई जति चैनल को सब्सक्राइब कन का सब्सक्राइब तो धोका मच कथा नो कारण आके आर हट अपन अपन ब्लॉग्स कली मना से देउ के पिन जा तो देला तो खन तो कम प्लम कते नो ब्लॉग्स हो ए उतर लगे सिंगर लगने एने आखला तो नोन कनी तो धरि के रमज के मेना कर गया रहला नि देखना नोर दोनों का एने चलु एकना नि तो ना नोय सता हुयु कना तबे रना एने को चलु एकन के तोन का एने सता धरि सेटर कना और उनका नि तो अड़ी जुर के को पड़ा को ता का तन अड़ी सकता तने लाता हन को ले आ आदम को तो चला रोड बड़ा कना इनके धरा आ आदम को तो मेना का तो नोन का जुर को खुशी रस के हसत कना नोय जेड जुमित सुरबांग सेमलत बंकी कोड़ा को नौन का नेशनल नौ 2022 रे प्राजम सिर्फ सोड़े सामते ना मिन जिद सिंगर लगड़े ने ना नोड़े ना नौन का कहूँ ये जो कना नोड़े आर कोड़ा कुड़ी पड़ी किसी रस के ना को नहीं कना को आर उनको को लगड़ को ना नोड़े ना आड़ी नापा नापा सिर्फ को दोहा का आता ना नोड़े क्लब कोड़ा को आर उनको जहाँ ना अरु मदड़िया उनको बकार को ना सिर्फ कहाँ को दोहा कर गया तो एने आंगा उड़ा का बात बोली जो काकन को जकना चल का बुझे तो डुका कर आले कुल ओला बोली कर कुड़ी बोली का गुरुवे से से अरे रस कर से मार गया इनको सोचे तो होला बोल जवा गया रस कर से आ गया आले ने टीम मानो आ बिना ना को अरे बोल आले बात कर दे मां वो तो आ रहा है बोल को वो रस का बुझे के नाच ना अबे को कन्नड़ को लेकर आ रहा है मैं करता है क्या माँ उसे लेकर अबे उसे लेकर आ तोड़े डिसरा तक जहाँ जा को अबे कहाँ से बोला को जा करना यार नोटे ना उनका कोई नहीं आगे आकर नुके उनको ना पोस्टा सेट को ना यार ना बंकी कलो पोस्टा सेट को Thank you.
Udah serahan mungkin kamu ketika di asal kita nak bujuk terlalu pasti sepuluh kali jaga orang orang kita lebih banyak karena anu anak bongki nah single lagi nih anak kalah dikata tuh mungkin apa pasti sempat ada di sana. Lo apa nih?
তালকে ও হাতে বাড়ি পদা আছে হ্যাঁ আচ্ছা লাগা উনা ঝেল ঝেল কাবে নাই মিস্টার রমেশ কত থেকে কত মাড়া কা করবে নাই বড়া কা হ্যাঁ মাড়া লিন ঝেল লেন তাহ না এক তলি রে সিফা গুনি আলা ওটা হ্যাঁ নাম লে তাহ আচ্ছা এনখানা আড়ি বেশি এনে কা নড়া অনকা কো বিনহা কো বাঁচাও কাট বিনা আর নকা সোনা পুলি না কো মা কাট বিনা বিনহা তো নুকিন বিটি তিকিন হাড়ি আড়ি সরহা গাছ না কিন্তু হাতে কুলিয়ানা পাঁচটা সেট খুন কিন হেজা কেন না বাঙ্কি না সিরফ সড়ে জম সাথে না মিদ নিদে সিগল লাগড়ে না তাহে কেন না না কিন এনে জাং বেসে উরে না কিন এনে কেন না রাপরা দুকে লাগ গিয়া মিস্টার রোমা শুরু থেকে ওকে লে জেজার কিনা ওনা সাথে বুটি বিনা ওড়া দরকার বুটি উড়া আচ্ছা আচ্ছা করে গিয়া কেন ওড়া বেসে লাগ রে না কেন লাগ রে এনে যাই উরে আলি এনে যাই দশরথ মিউজিক রিসেন্ট গে এইচ পিক সেরাই লিং আড়া আকা বারকে দিন হই না 31 মার্চ মুচারে এইচ পিক সেরাই নাপাই চালু আকনা আচ্ছা আসো কানা লিং যতক তব নেন সহায়ব আপে কো সহযোগ মা চেক মানা সেরেঞ্জ কো অনকা বেশ বেশ আকিন আড়া গাউন কিনহ তো অনা কো চেক আউট মানা তো লাতারে ডেসক্রিপশন না লিম কালে আর আড়ি না পালি বুঝে কে আড়ি বুঝে কে তো নুকি না পাঁচটা সেন কোন আনতে কলব পাঁচটা সেন কোন না আড়ি আড়ি স্যার তো গাতে কোন অনকা আড়ি বিশেষ রস কে না নড়ে কি না না সিঙ্গেল লাগনে তো অনকা চাবা হাকেন আর অনকা না আড়ি না পা না পা সিফে কো আড়ি গান সিফে কো তো হলা আড়ি গান পেড়া কুড়ি কো না অনকা কো নিয়ামাকা সিরফা কো আপে তবে কমেন্ট কাতে লেপে না ব্লগ সেরকে বুঝে কি আর যদি ফেসবুক বুঝে কান কাতে না ভিডিও কা লাইক করা কাপে আর যদি চ্যানেল করতে না গান কাতে তবে সাবস্ক্রাইব হয় সাবস্ক্রাইব দা আপে কা না না কান ব্লগ সেরকে না ক্লাস নে উপকে নে জুকা না বাকি ক্লাব করা করা যা হালকা সিরফা সরে জম সাম সাত না নড়ে না ভিডিও তে সিগো লাগনে না নন কাডি না পাতে কো বুঝে কান তো অনকু না বো পাঁচটা কোন অনকু অডি অডি সারা ব্লগ সা নড়ে লিখে তো হয় আর বো না পাম না আর মিটি না যা কান ব্লগ সরে না লাগে না লি পাঁচটা সক্ষম